अरे सात दीप नौ खंड रचा के हाय, अरे रच दिया सकल जहान रे, तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान रे। तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। अरे हो, तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। लेकिन पहली बात के अंदर लीला कैसे न्यारी बतलाई है, सुनिएगा। बताया, अरे पानी के ऊपर तैने धरती को टिकाया कैसे, नीचे नहीं खंभ ऊपर आसमां बिछाया कैसे, नीचे नहीं खंभ ऊपर आसमां बिछाया कैसे। जब सूरज में गर्मी शीतल चंद्रमा बनाया कैसे, जब सूरज में गर्मी शीतल चंद्रमा बनाया कैसे। भाप से बना दिए बादल, भाप से बना दिए बादल, पानी को बरसाया कैसे। 16 कला से चांद पूनम को खिलाया कैसे। 16 कला से चांद पूनम को खिलाया कैसे। लेकिन कहा क्या, सुनिएगा, सुनने लायक बात। अरे चमगादड़ उल्टा लटकाया, चमगादड़ उल्टा लटकाया, चमगादड़ उल्टा लटकाया, मेंढक बिना जुबान रे, तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। ओ तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। और दूसरी कड़ी के अंदर बड़ी रहस्यमयी बात है, सुनिएगा, सुनने लायक बात। बताया, अरे बिजली का करंट पीछे, हाँ, अरे बिजली का करंट पीछे जुगनू के लगाया कैसे? हे तेरा ये नूर दाता कण कण में समाया कैसे? जड़ और पत्ते के बिना अमर बेल छाया कैसे? जड़ और पत्ते के बिना अमर बेल छाया कैसे? हे गूलर में फूल के बिन हे फल को लगाया कैसे? हे गूलर में फूल के बिन हे फल को लगाया कैसे? मेहंदी के पत्तों के अंदर लाली को छुपाया कैसे? ओ मेहंदी के पत्तों के ऊपर लाली को छिपाया कैसे? लेकिन बड़ी विचार करने की बात, बताया क्या? अरे हो, ये रे ऋषि मुनि भी जान सके ना, ऋषि मुनि भी जान सके ना विधि का विधान रे, तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। ओ तेरी लीला न्यारी, मेल मिलाना भगवान। और अंतिम बात है कौन सी? प्रेमी सज्जनों, विचार करें, जब ये सारी दुनिया, सारी दुनिया रात को शयन करती है, यानी कि सोती है, तो हमारे संसार में, प्रेमी सज्जनों, हमारे इस पृथ्वी पर एक ऐसी चीज है जो सारी रात जागती है। वो चीज है कौन सी? सुनिएगा क्या बताया। सोने को बनाई रात। क्या? सोने को बनाई रात, चकवे ने जगाई क्यों? हाथी को बना के बड़ा, हाथी को बना के बड़ा, छोटी आँख लगाई क्यों? हाथी को बना के बड़ा, छोटी आँख लगाई क्यों? पेट में ये मृग के तूने कस्तूरी छुपाई क्यों? पेट में ये मृग के तूने कस्तूरी छुपाई क्यों? मोर भोग करता नहीं, भोग करे संसारी क्यों? मोर भोग करता नहीं, भोग करे संसारी क्यों? कोए के दो आँख बना के, कोए के दो आँख बना के एक ही पुतली डाली क्यों? कोए के दो आँख बना के एक ही पुतली डाली क्यों? लेकिन अंतिम बात, मैं आपसे पैसा नहीं ले जाऊंगी। अगर आपको बात अच्छी और सच्ची लगे, पीछे तक मैं बोल रही हूँ आप सभी से, अगर बात अच्छी और सच्ची लगे तो सुनने के बाद आपका तालियों का सम्मान लेके जाऊंगी। सुनने के बाद बताया क्या? सुनिएगा, दोबारा दोहरा रही हूँ मैं उसी कड़ी को। सुनिएगा, बताया, हे रे सोने को बनाई रात, हे रे सोने को बनाई रात, चकवे ने जगाई क्यों? हाथी को बना के बड़ा, छोटी आँख लगाई क्यों? पेट में ये मृग के तूने कस्तूरी छुपाई क्यों? मोर भोग करता नहीं, भोग करे संसारी क्यों? कोए के दो आँख बना के एक ही पुतली डाली क्यों? एक ही बनाने वाला तो सूरत न्यारी न्यारी क्यों? एक ही बनाने वाला सूरत न्यारी न्यारी क्यों? लेकिन कहा क्या बताया? अरे हो, हे रे लखन कहे कोई जान सका ना विधि का विधान रे तेरी।